विद्यार्थी सारा जको के दिन के म्हारा छोटा भाई परेशान होता हुआ ना एग्जाम रे वीना प्रमोट कराया, वो टाइम के था थे। जिके टाइम पेंशनर रे वास्ते म्हां भूख हड़ताल करी, म्हे जेल गया, वो टाइम के था थे। विधानसभा रो घेराव कर्यो, पुलिस रे वास्ते म्हां मूवमेंट कर्यो, वो टाइम के था थे। म्हां जिके टाइम प्रवेश परीक्षा और परिणाम रे वास्ते इतनी बार प्रदर्शन कर्या, वो टाइम के था थे। वो टाइम ए सब बिल बड़ेड़ा बैठा था। ओ केता था कि म्हे बाहर आहां, जिके टाइम चुनाव आहां, वो टाइम बाहर आहां, थाना तय करनू है कि मौसमी मेंढका मिना बचे और जको वाकई धरातल रे माथे मेहनत करे, जको वाकई धरातल माथे संघर्ष करे, वीना जिताए भेजणू है। एड़ा कई सारा ताकतां लाग है, जको केत न केत ये चुनाव ना अलग तरीके रो रंग देण रो प्रयास करे। म्हारो आप सब जितना भी भाई है, म्हारे सामा बिराजोड़ा है, उहाँ सबां ना थोरो है, पीला चावल है। आप काले टाइम रे माथे 8 बजे में लेर 1 बजे तक आप पगां माथे खड़ा रहा, आप सब हिम्मत रखाया और विश्वास रे भेळो कह सकां, परसों रो दिन अपणो हुसे, एके बीजे ने गुलाल हेत लगासां, एके बीजे रो मांडो मीठो हेत करासां। और हूँ विश्वास रे भेळो कह सकां, आप सब भाइयां रो जको जोश और उत्साह है, इने यां बरकरार राख्या, दुनिया री कोई ताकत कोनी है जको आपां ने रोक सके। घणा दिन हुआ रा चुनाव ना, ब्याळो भी गळे रो थोड़ो घणो काम आयोड़ो है, केत न केत लागे है कि हमें भी, म्हाना भी एक बे जणा जको डॉक्टर हता, जको साथी हता, वो कहे कि हमें कई फूंकारो खाओ, आवाज ना के दिक्कत हो जा है। मैं उहाँ ने कह्यो, मैं कह्यो 27 तारीख तक तो हूँ यां दीबा ठोकीस और 27 तारीख रो आप सब भाइयां रे जोश और जुनून रे और वोट रे बदौलत भाई अरविंद सिंह ने जिताए, पछे हूँ 2 दिन रो एकासणो राख लईस, 2 दिन रो मौन व्रत राख लईस, पर भाई ने जिताओ। जे दिन भाई ना जरूरत पड़े, ते जा केसो वां करां और तन, मन और धन मीना म्हे सब भाई अरविंद सिंह रे भेळा हां। 2013 मीना जिके टाइम यूनिवर्सिटी में पहली बार हूँ आयो तो, उई टाइम में लेर आज तक लारला 9 सालां मीना जको कंधे हूँ कंधो मिलावण वाळो म्हारो भाई हतो, उई ना आज साथ और समर्थन चाहिए आप सबां रो। भाई मोती सिंह जी और भाई आपरो रविंद्र सिंह आप सबां ना थोरा करे है कि भाई अरविंद सिंह ना काले आप ज्यादा हूँ ज्यादा संख्या में वोट दिराए जिताया और विश्वास रे भेळो कह सकां, जको काम म्हे कोन कर सक्या, वो भाई अरविंद सिंह करे है। आप सबां ना थोरो है, पीला चावल है, काले याद राखे टाइम माथे पधार्या। आज रात रे जको मोड़ा सुवण वाळा है, उहाँ ना थोड़ो हाथ झाले कया।